छा। हावा, हावा। आवडी देखणू देखणू छा। शाबास। भेनेन मायरेन लाणू लाणू छा। हावा। भेनेन याडी फोनेम बोलती ती। शाबास। भेनेन ध्यान आवळो छा। वा। भेनेन रोज तरी फोन करन बोल, फोन करन बोल। मारे जवाना मोर झाले। मारे जवाना मोर झाले। याडी माया, हावा। कधी सांजेती केरे तानी। शाबास। याडी सरीको प्रेमच छे। छे रे, छे रे। बेटा विठ्ठल। हावा। अजून फोन लगा रे। वा, वा। काई चारोच पामणे पेरे हेगोच काई। शाबास। बेटा राम। हा। अजून फोन लगा रे। हावा। पुजारो काई चारोच। पेरणी वेगी। काई बाई काई चारोच। हा, हा। सोन्या परदेशेन छ। शाबास। ओरो काई चारोच। वा। हा, असो झाड छेनी रो कती लावेनी कती। मारे जवाना। याडी चलेगी देश छोडन। बाप रे पडेगा देखेना। छोरा पढाई वात छे। छेनी, छेनी। हमार सुभाष रायेर नसीब। हावा। हम सात भाई छा। हा, हा। एकी भाई सासरवाडी आसी। शाबास। की सुभाषेर सासरवाडी जे नेम छ। हावा, हावा। जे तत्व छ। हावा, कमाल छ। एकी छोई भाई छे, छोई भाई। काई करो तो 3 चाले बीडी जाळे ना। वा, वा। थोडीशी खराब रेणू। शाबास। प्रेम जाळो रेणू, प्रेम जाळो। प्रेम जाळो रे, प्रेम जाळो रे। असे सासू ससर प्रेम दिने नी। हावा। कतरा को गाव मालक और धणी ना। शाबास। मेळ छेनी मेळ। आज ससर तकलीफ कीदे। हावा। की छोरीन तकलीफ हुई रे बा, हुई रे। सुभाषेन असो प्रेम दिने। हावा। हमार सुभाष बिंदूर असो प्रेम दिने। शाबास। तो जमाई कोनी समझे। हा, हा। बेटा समझे, बेटा। समझे। प्रेम झाले रे, प्रेम झाले। प्रेम झाले रे। हे भजनेबद्दल दिगंबर बळीराम पवार, ते मार झिलकरी सामुती, मार झिलकरी जोडीना 21 रुपया मानचा धन्यवाद। ए था! हावा। प्रेम। शाबास। प्रेम देणू मनक्या कना। हावा, समजा। हा? समजा, समजा, ओके। प्रेम झाले रे, प्रेम झाले रे। प्रेम झाले रे, प्रेम झाले रे। मारी मारी प्रेमती सेना। गाडी कोणी आई ओरे मुंडे माय। फिरती रे दारू रे, प्रेम झाले। प्रेम झाले रे। आयो सुभाष सावळी गावेती। नंदाबाई उठी झोके झोकेती। पोळी खराव रे, प्रेम झाले हो, प्रेम झाले रे। ए मोई भेने आई दिए ताने दिए। भाई विठ्ठल बोलो प्रेमेती। साडी पेराव रे, प्रेम झाले। कोनी। हा बा। वस्या हमार विठ्ठले, शाबास। हमार नंदाबाई, हा, हा। हमार रामकृष्णे, शाबास। मोठी जणी, असे लक्षण न पलटा। वा, वा। वसो शिक्षण वसो। हे भजनेबद्दल गुलाब सवाईराम राठोड, रेवाळो सावळी, हाई मार मामीरो जमाई, ओर सामुती मार झिलकरी जोडीना, 21 रुपया मानसा। ए छोरा, हावा। देखा? देखा। अरे मेन बोल। हावा। लाखो आंबा झाडे वारे लाग जाव छे। कोई फुले आभाळे दिसळ जाव छे। कोई जवान भाटाती पड जाव छे। कोई फुले आभाळे, कोई जवान भाटाती। हावा। हा, हे भजनेबद्दल भाऊसाहेब राठोड, रेवाळा अंजनवाडा, ओ भाई सामुती मार झिलकरी मंडळीना 51 रुपया मानसा। ऋषिकेश साडे, रेवाळो मोखेड, ओ भाई सामुती मार झिलकरी जोडीना 21 रुपया मानसा। हा, हे भजनेबद्दल हमार बोडी अंजनाबाई सुभाष राठोड, ओ भेने सामुती मार झिलकरी जोडीना 101 रुपया मानसा। छोरा, एक कडी रेडी छा। हा, चालेल ना। लाखो आंबा झाडे वारे लाग जाव छे। हो, बोल। कोई फुले आभाळे दिसळ जाव छे। कोई जवान भाटाती पड जाव छे। हावा, हावा। थोडी बाई सासरे बदल जाव छे। कोई फुले आभाळेती, कोई जवान भाटाती, थोडी बाई सासरे। एक मार मामी साकरेम भळेच, केम भळेच, हाई तो के, हाई तो। करन म केरो छुनी, लाखो आंबा झाडे बार लाग जाव छ। कोई कुळे आभाळेती गळ जाव छ। हा, हा। कोई जवान भाटाती पड जाव छ। वा, वा। थोडी बाईरो साकऱ्याम भळ, साकऱ्याम। ए लाखो आंबा झाडे, कोई कुळे आभाळे, कोई जवान भाटाती, थोडी बाईरो साकरे। कोई धुईती बळगे गुलाबराव। शाबास, धुईती बळगे। फुले माईतीच गळगे। हावा। काय केला गो गुलाबराव? काय? आंबा धुई पडगी। शाबास। फक्त आंबा गळगे। हावा। अहो, रे साय लागगे झाडे बारा। शाबास। झाडे बारा? लागगे। कैरी पावगे। पावगे बाबा। हावा। दोन छळीवाळ छिचार निकळे। निकळे। पुरा भाटा मारे तर को? हा, अंदाज छेनी। अंदाज छेनी। हावा। एरो आयुष्य जे जे दिले संतीती, हा। ते न चुके कभी पल पांती। वा, वा। पण कोई पाड लागतो आंबा। शाबास। पण छोरा केला गो, ए छोरा। काय रा? केला गो। हा। आंबा पाडी लागतो छ। शाबास। अब उतारी लावणार का, उतारी लावू? जे काही पुडीची आंबा हे उतरेच। हा, हा। आंबारो खेळ दे कोणी? एक, एक ना। साकऱ्याम घाले रो। हावा। उदो खायला मी छ। हाव। अन कुंडी मानताणी। शाबास। साखरेम भळी, साखरेम भळी। वराळ आवडळ वापरे तो कतराई साल बसू वाटत। वा, वा। पण जनात कोनी कदर रेस ला। शाबास, कदर काई रे। पडरे कोनी। हाव। घरेवाळ कदर घेता। शाबास। वराळ आव तो मामीनी आणू, मामीनी। हा, नंदाबाई विठ्ठल आडे, ते मार मामी बोडी, ते मार भेने सामुती, मार झिलकरी जोडीना, 101 रुपया बहुमानचा। ए छोरा! हा। ए तिगी, तिगी दे, थारी बाई। ए दीपा, ए तिगी तिगी दे कडीपा। हावा। पिपळेरो झाड रा। मारी घरात बेस छोरा। तो ती वाया करिये मीरा, वाया करिये। मीरा। आपण ताडून तुला भानू छेनी। हावा। जना हानू नर रे। बोल रा। आपण एकी गाडी बेस काही मुंडो बांधली काही हो। शाबास रा। काय करे तारे रा? हावा। काही कोनी करे। छेनी, छेनी। हा, हा। एकदम पुरेर छा। हावा। तो कुछ जगन सदरो तो भलाई बिगड़े दो। स्वतः सदरो। तो मोका आएगो तो भलाई मोका आएगो। स्वतः सदरो। आपणे घरे पाच मनक्या ताई। हावा। वो मनक्या सकाळ चौकटेर माई रकाडे माई। रकाडे। कोण कस मनक्या कलियुगेर वा थाई छा। हावा। चालू काळे किचत न जाय रे। शाबास। ना खेत न कराय ले रे। शाबास। तो आपलं कुटुंब जतन करो, जतन। अरे तिगी, तिगी दे। ए, छोरा। हावा। मस्त चालू होतं। चालेल। मीरा देवेर नाम लेरी। हावा। बोलडी माते गोबरे। शाबास। देवेर नाम लेरी। हा, हा। जय कृष्ण करन वकडी गोबर नाक। शाबास। पण मारशील तो पिका सांभाळली जो एक। हावा। वोर नाम र कृष्णा। हावा नी। वोर नाम र कृष्णा। कृष्णा। हावा। तू भंगीरो छोरा। शाबास। भंगीरो छोरा। हा, हा। धाटो धाटो येरी रे। भंगीर नाम लेरी, हावा। कृष्णेर नाम लेरी। शाबास। ज्ञानेश्वर चव्हाण, रेवाळो तेलवाडी, ए मार मामीरो भाई, ओ मार मामा समुती, मार झिलकरी जोडीना, 51 रुपयाचा। हा। धन्यवाद। अंजय सालाल, ए छोरा। ए छोरा। भंगीर छोरा याडी निकला मो। हावा। याडी छोरी फलाणी छ। शाबास। नाम मारो लेरी छ। वा, वा, वा। अन मन वाया करायचं तो वो छोरी ती करायचं। शाबास। अरे बाप रे बेटा, वर नानी म्हटला, वर नानी म्हट। पण कलियुग हानूच राहायचा। हानूच राहायचा। मामी केरे लागेल छा। केरे लागेल छा। संतांच्या संगती। मनोमान गती। अकाळेसी मती। हे रे पण देवा। देव भावेचाच भुकेला। हा, त्यान दुष्काळ त्याला। दुष्काळ भावेचा भावे। हे राम। तिगी, तिगी, हे। छोरी मने माय जना वाया ये, जना वाया। छोरा कतराई के मन आवडगी छोरी। शाबास। छोरा माई बेटो रे। हावा। छोरी एखादी खिडकी माई देख नाके। वा, वा। तेनी के ताकत कोनी है। शाबास। पण याडी जरूर के देयो। पसंद छेनी। खेळ जमेनी, खेळ। पण भंगी छोरा, हा, हा। याडी मेलो जो छोरी पुतना दो। शाबास रे। वाया कर। हा। डोकरी केला हिम्मत वेनी मार मत। वा, वा। लाई लटा छुटे छोडन मीरा हुया ना डाई लगी। शाबास। जरा मीरा केला गया, काई? तू रोई छी का? हा, हा। तू, हा, रोई छी का? वा, वा। बेटा मार रोणो तो केर हिम्मत कोनी गई। शाबास। मार दादी सरीक छी, मार याडी सरीक छी। हा, वा। तारे मने पेटे वाच तो पेन होता केन। होता। काई को मारे छोरा रो झाले। अरे ऊपर देखो सवाले। अरे बारी धीरे छोरा। छोरी केला कता रोय ना। हा। याडी केला मार छोरा तो की वाया करू केलो। वा, वा। पटकन तो झटकन छोरा मेल केला। शाबास। छोरा सबको जावगो। हा, वा। छोरा केला काई मेलता? काई ना। काय करायचा? हा। तयार आहे जी, तयार छी काई? हा, हा। तयार छू। हा, वा। ती का तू रोज तयार वीस केला गो। शाबास। पण मार तयारी काई छे तो वळखीस? हा, वा। जना वाया जना। जना छोरा क्यों? हा, वा। ए, ठीकी, ठीकी।